ଏଇଠିଲ ଯେ ଓହ୍ଲଉଛି ଯେ ଓହ୍ଲେଇଲା ନିଦ ଆସିଲାଣି କିଲୋ ବୁଲିକି ଆସିବୁ ଯା ଯାହାରି ବୁଲିକି ଆସିବୁ ଗୋପପୁର ଯିବୁ ଗୋପପୁର ହଉ ଦିଦି କହ ଚାଲ ଚପଲ ଏଇଠି ଆଣେ ଘରେ ଅଛି ନୂଆ ଚପଲ ଆଣିବ ଏଇଟା ପିନ୍ଧିକି ଯା ଚପଲ ଚପଲ ପିନ୍ଧିକି ଯା ଝିଅ ଚପଲ ପିନ୍ଧିକି ଯେ ଚପଲ ପିନ୍ଧି आज बोले क्या चप्पल पहन टमाटो बर्तन मोर कांदिला कहू दीदी गाड़ी रे नेलानी तेणु रोजा दी ताकू बाहर धरिकी आसुची ना रोजा दीदी गाँव बाहर धरिकी आसिले क्या गलानी बोली क्या ने क्या गाड़ी रे गलानी बोली कांदुची ए पतो पैसे चॉकलेट आनिबे कहछंती कहबू तते नै कि जिबे हम पाठ पढिबो खाई दे आगो जो खाई दे पोटा तकारी अच्छी नले गरम कर दे थुआ पटे खाई दे पोटा तकारी आ भजा भी अच्छी अल्प आने सब गरम कर दे खाई दे तो पाठ पढ़ुचु टमाटो प्रेम कुमार प्रेम कुमार प्रेम कुमार प्रेम कुमार हाँ दीदी लिखुची लगा पिटी लगा दीदी कान रे खोसी दे से दीदी कान लगे दौनी दीदी कान लगा ना दीदी पलैबे हाँ लगे दे दीदी कान कजीबनी मु लगे दौची कहीदे दीदी की हाँ दीदी का मो कान तुम कान देखे दे देखे दे एटी देखिलु देखे दे दीदी की देखे दे कोठी खोजी दे आउ टिके खोजी दे देखा जो कान देखा से खोजी दब हाँ खोजी दे आउ टिके खोजी देलु हाँ टिके खोजी दे आमे चुट्टी बाहर कर दो तू लगानी मोरा मैं चुट्टी तू बाहर कर दे मल्ली पका मल्ली डंप मुझे बड़े लोग बाबा रे बा ओ कि युद्ध चलीची नहीं धीरे धीरे कर ताकू जोर कर धीरे धीरे एंड करू से देखो हाँ जा दीदी धीरे धीरे काटबनी धीरे धीरे जोर न तार तो जो माड़ ए मार्बल जीवा भांगी रे पुआ क खाइबा सरी जाइची क भात खाइबू क आइले पट्टा करबे कह देलु विष्णु कर गया खाता को विष्णु कर गया जीबीएनु विष्णु कर गया खाता को जा मुंडिया मार गया खाता रे कुदिचु मुंडिया मार गया खाता को मुंडिया मार नले दीदी बाडे बेदर की बेतरसिंदी नेटी गोड़ बजेलु खेड़ी मुंडिया मार मुंडिया मारे ए जे मुंडिया मारुनी से कूद देला बोली कि नहीं थोई देलानी मुंडे मारे विष्णु कह कोन आइबा को गले हरि मु बाड़ेई पारिबिनी सेठे क्या आइला ताई हे तो आई आसिले टमाटर तो आई आसिले तोड़िली तो बाड़ेई बेन
যা দেখু আই আসিল রবে তা আই আসিল ଯିବନି ଯିବନି କହୁଛି ଯିବିନି କହିଦେ ହାତ ଧାରି କହିଦେ ହାତ ଧାରି କ ଯିବିନି ଯିବିନି କ ଯିବିନି ମୁଁ ଏଠି ପରଟା ଖାଇବି କ ପଟ୍ଟା ଖାଇବି କ ସେ ପରଟା ଖାଇବ କହୁଛି ମୁଁ ଏଠି ପଟ୍ଟା ଖାଇବି ଏଠି ପଟ୍ଟା ଖାଇବ କହୁଛି ଏଇନୁ ଭାତ ଖାଇବି ଏଇ ଏଲେ କ'ଣ ଖାଇବୁ ଏଲେ କ'ଣ ଖାଇବୁ ତୁ କ'ଣ ଖାଇବୁ ଏଲେ ଖାଇବୁ କ'ଣ କହ ବାଡ଼ିଟା କ'ଣ ଖାଇବୁ ପଟ୍ଟା ପଟ୍ଟା ଖାଇବ ଏଲେ ବିଲେଇ କହୁଛି ବିଲେଇକି କହୁଛି କହୁଛି ନାହିଁ କିଛି ନାହିଁ ପଟ୍ଟା ନାହିଁ ହେଲେ ଆଇ ପଟ୍ଟା କରିବେ ଖାଇବୁ ବିଲେଇକି କହୁଛି ହ୍ୟାଲୋ ଏଇ ଏଇ ତା ଭିତରେ ପଶିବୁ ବସ ତା ଭିତରେ ବସ ତା ଭିତରେ କ'ଣ କରୁଛୁ ହଁ ଏଇଟା ଥୋଇଦେ ତୁ ତା ଭିତରେ ବସେ ତୁ ବସୁନୁ ତାକୁ ଭିଡ଼ି ଏଇ ସେ ବଡ ପିଲା ଦେଖରେ ତ ଆଇକି ନିଦ ହେଇଗଲା ବିଲେଇ ଆସିବ କହିଦେ କହିଦେ କ ବିଲେଇ ଡେଇଁବ ବିଲେଇ ପଳେଇ ଆସିବ ଏଇ ଟମାଟୋ ମାଉସୀ ଆସୁନ ହେଇଟିରେ ମାଉସୀ ଏଇ ମାଉସୀ କି କଣ ଡାକୁନୁ ମାଉସୀ ଡାକେ ନହେଲେ ବାଡେଇବି ମାଉସୀ ମାଉସୀ କି ଡାକେ ଏଇଠି ବସ ପଚାରେ ମାଉସୀ କି ହଁ ଆଜ୍ଞା କର ଆଉ ମୁଁ କଣ ଚୋରେଇବି ପାଣି ଡଳିଯିବ ତ ପାଣିକି ପିଇ ଦେ ଆଗ କୁଆଡ଼େ ଗଲା କଣଟେ ତୋର କଣଟେ ଏଇ କଣଟିକିରେ କୋଉଟା ଯନ୍ତ୍ର ତୋ ଯନ୍ତ୍ର ସେ ହିଟ୍ରେ ଦର୍ପଣ ପାଖରେ ପଖାଳ